प्रधानमन्त्री केपी शर्मा ओलीं मन्त्रिपरिषद पुनर्गठन यानादीगु दु। वय्कलं पुलांपिं मन्त्रीतय्गु जिम्मेवारी हिलाबुला यानाः न्हूपिं मन्त्रीतय्गु शपथ ग्रहण याकादीगु खः। न्हूगु जिम्मेवारी कथं ऊर्जा मन्त्री टोप बहादुर रायमाझी, खानेपानी मन्त्री मणि थापा, शिक्षा कृष्णगोपाल श्रेष्ठ, कृषि पद्मा अर्याल, भूमि व्यवस्था शिवमाया तुम्बाम्फे, कानून मन्त्री लीला श्रेष्ठ, शहरी विकास मन्त्री प्रभु शाह, वन मन्त्रालय प्रेम आले, कानून मन्त्री गणेश धगुन्ना, पर्यटनय् भानुभक्त ढकाल व स्वास्थ्य मन्त्री हृदयेश त्रिपाठी जुयादीगु दु। प्रधानमन्त्री ओलीं छम्ह मन्त्री व छम्ह राज्यमन्त्री चीकादीगु दु। खेलकुद मन्त्री जगत विश्वकर्मा व उद्योग राज्यमन्त्री मोती डुगटया जिम्मेवारी लित काःगु दु। प्रधानमन्त्रीया प्रेस सल्लाहकार सूर्य थापाया कथं निम्ह मन्त्री चीकूगु दुसा च्याम्ह मन्त्री नियुक्त जूगु दु। संसद विघटन लिपा प्रचण्ड नेपाल पक्षया न्हय्म्ह मन्त्रीतय्सं राजीनामा ब्यूगु खः। नेपाल कम्युनिस्ट पार्टीया न्वकू वामदेव गौतम जक सचिवालयया उज्वःम्ह नेता खः, गुम्ह केपी शर्मा ओली व पुष्पकमल दाहाल प्रचण्ड नेतृत्वया नेकपा छुं नं पक्षय् वंगु मदु। म्ह गौतमयात थःगु पक्षय् लाकेगु कुतः धाःसा निगुलिं पक्षं यानाच्वंगु दु। गौतमयात प्रधानमन्त्री केपी शर्मा ओलीं थःगु पक्षय् लाकेगु कुतः जुयाच्वंगु खः। वयात विश्वासपात्रपाखें प्रान्तया निगूगु वरिष्ठताया नायः व उपप्रधानमन्त्री लिसें गृह व अर्थमन्त्री मध्ये ल्यया बीगु तकया प्रस्ताव थ्यंगु खः। विश्वस्त स्रोतया कथं भैंसेपाटी ओली लिक्क लाःपिं प्रभावशाली नेतापिं थ्यंकाः थज्वःगु प्रस्ताव याःगु खः। लिपांगु इलय् अर्थमन्त्री तक जूम्ह नेकपा ओली पक्षया महासचिव विष्णु पौडेलं गौतमयात नापलाःम्ह नायः व उपप्रधानमन्त्री यायेगु ओलीया चाहना बारे न्यंकूगु खः। राष्ट्रिय परीक्षा बोर्डं कोरोना महामारीया कारणं त्वःफिउपिं ब्वमितय्गु लागि हाकनं 12गू तगिंया जाँच काइगु जूगु दु। बोर्डं सुचं पिथनाः कोभिड-19 महामारीया कारणं जाँच बी मखंपिनिगु लागि जाँचया धलः पित ब्यूगु खः। बोर्डं 12गू तगिंया जाँच बी मखंपिनिगु लागि पुस 16 गतेनिसें सम्बन्धित स्कुलय् सञ्चालन याइगु जूगु दु। थगुनेया 12गू तगिंया जाँच वंगु मंसिर 9 गतेनिसें 16 गते तक काःगु खः। कोरोना महामारीया कारणं गुलिखय् ब्वमितय्सं जाँचय् ब्वति काये मखंगु खः। फुक्कं वा छुं छुं विषयया जाँचय् ब्वति काये मखंपिन्सं सम्बन्धित स्कुलय् सञ्चालन जुइगु जाँचय् ब्वति कायेत बोर्डं इनाप याःगु दु। राष्ट्रिय सहकारी बैंक सदस्य सहकारी संस्थायात बीगु त्यासाया ब्याज क्वपाःगु दु। संस्थां सदस्य सहकारी संस्थायात बिया वयाच्वंगु त्यासाया ब्याज क्वपालाः 7.5 प्रतिशत कायम याःगु दु। बुधबार च्वंगु बैंकं सञ्चालक समितिया बैठकं त्यासाया ब्याज दर क्वपालेगुया नापं व्यवस्थापन शुल्कय् नं परिमार्जन याःगु दु। व्यवस्थापन शुल्क 0.5 प्रतिशत तक कायम याःगु दु। बैंकं त्यासाया ब्याज दर क्वपालाःसां नं बचतया ब्याज दर धाःसा क्वपाःगु मदु। वंगु भदौ महिनाया छगू अंकया त्यासा दये धुंकूगु बैंकं पुस 10 गतेनिसें लागू जुइकथं न्हूगु प्यंगू त्यासाया प्रकार तयार यानाः उकिया न्यूनतम ब्याज दर 7.5 प्रतिशत कायम याःगु खः। बैंकं त्यासाया प्यंगू न्हूगु प्रकार सबल सहकारी त्यासा, गरिबी निवारण त्यासा, अल्पकालीन आवासीय त्यासा व व्यावसायिक किस्ताबन्दी त्यासा कायम यानाः 7.5 निसें 9.5 प्रतिशत ब्याज कायम याःगु खः। येँया बल्खुइ भ्यानया ठक्करं छम्ह लजुवा सीगु दुसा मेम्ह छम्ह प्रहरी जवान घाःपाः जूगु दु। शुक्रबार बहनी ट्राफिक जाँचया झ्वलय् भ्यान बिस्युं वनेत स्वंगु इलय् बल्खुइ दुर्घटना जूगु प्रहरीं धाःगु खः। भ्यानया ठक्करं लँय् न्यासि वया जुयाच्वंम्ह किपुली च्वनादीम्ह गोर्खाया 54 दँया काले आले मगर वासःया झ्वलय् शुक्रबार बहनी सीगु खः। बा 16 च 2915 ल्याःया भ्यानं ट्राफिक जाँचय् दुम्ह ट्राफिक जवानयात ठक्कर बियाः बिस्युं वनेगु झ्वलय् लजुवायात ठक्कर ब्यूगु खः। भ्यानया ठक्करं घाःपाः जूम्ह बल्खुइ कार्यरत प्रहरी जवान 23 दँया मानबहादुर साउदया वासः बयोत्या अस्पतालय् जुयाच्वंगु दु। कालिमाटी प्रहरीं भ्यान चालकया मालेज्या यानाच्वंगु दु। ग्रिल तथा स्टिल व्यवसायीतय्सं ग्रिलजन्य नँया भाः अस्वाभाविक रूपय् थहां वंगु धकाः धयादीगु दु। व्यवसायीतय्गु छाता संगठन ग्रिल तथा स्टिल व्यवसायी महासंघ नेपालं शनिबाः आयोजना याःगु अन्तर्क्रिया ज्याझ्वलय् व्यवसायीतय्सं ग्रिलजन्य नँया भाः अत्याधिक, अनियन्त्रित व अस्वाभाविक रूपय् थहां वंगु धकाः धाःगु दु। ज्याझ्वलय् महासंघया केन्द्रीय अध्यक्ष मोहन कटुवालं कोभिड-19या कारणं बन्द जुयाः मारय् लानाः उद्योगत बिस्तारं सञ्चालनय् वये मालेवं ग्रिलजन्य फलाम व निर्माण सामग्रीया अनियन्त्रित रूपय् जूगु उच्च मूल्य वृद्धि फुक्कं ग्रिल उद्योग बन्द जुइगु अवस्थाय् थ्यंगु धकाः धयादीगु खः। अन्तर्राष्ट्रिय बजारय् नं कच्चा पदार्थ ब्लेडया भालय् जूगु वृद्धि स्वयाः नेपाली बजारय् दोब्बर मूल्य थहां वंगु धकाः धयादीगु खः। छुं छुं समिति उद्योगय् आपसी माले मह्वतय् ग्रिलजन्य नँया भाः बाढे याःगु धकाः नं अध्यक्ष कटुवालं धयादीगु दु। गोदावरी नगरपालिका वडा नम्बर 12 थेचोय् थुगुसी क्षमा पुजा यानाः व सामान्य रूपं जक पुजा यानाः जात्रा न्ह्याकेगु जूगु दु। दँय्‌दसं थिंलापुन्हि यःमरि पुन्हि खुन्हु याइगु जात्रा थुगुसी कोभिड-19या कारणं यानाः क्षमा पुजा जक यानाः क्वचाय्‌के त्यंगु खः। थेचोय् जात्रा यायेगु बारे श्री ब्रह्मायणी बालकुमारी व नवदुर्गा गुथिया नायःपिनिगु संयुक्त मुँज्यां कोभिड-19या कारणं यानाः जात्रा सामान्य कथं जक हनेगु धकाः निर्णय याःगु खः। जात्राया पाहां नं मसःतेकेगु धकाः निर्णय याःगु खः। गोदावरी नगरपालिका वडा नम्बर 12 या वडा अध्यक्ष जगत बहादुर महर्जनं छगू सुचं पिथनाः व हे निर्णय अनुसार यानादीत सकल वडावासीयात इनाप यानादीगु खः। समुदाय प्रहरी साझेदारी ज्याझ्वः अन्तर्गत म्हिगः पुस 11 गते शनिबार किपू 2 वडा न्यामासिमा नेपाल भाषा एकेडेमी परिषद सम्यक दबू लागां निक्वःगु सुचुपिचु ज्याझ्वः क्वचाःगु दु। शताब्दी पुरुष सत्यमोहन जोशीया परिकल्पनाय् रोटरी क्लब अफ यलपाखें दय्कूगु सम्यक दबू परिषद सुनसान जुइगु थाय् जुयाः दुर्व्यसनी मुनीगु थाय् जूगुलिं उकिया संरक्षण यायेगु तातुनाः अनक मिडिया, नेवाः एफएम 106.6 मेगाहर्ज, नेवाः एफएम न्यनामि खलः व महानगरीय प्रहरी वृत्त किपूया मंकाः कुतलय् सुचुपिचु ज्याझ्वः याःगु खः। ज्याझ्वलय् अनक मिडियाया नायः नवीन महर्जन, प्रहरी वृत्त प्रमुख डिएसपी रुकेश तण्डुकार लिसें न्यनामि खलःया सकल जःदुजःपिनिगु ब्वति दुगु खँ खलकं धाःगु दु। कपिलवस्तुया शिवराज नगरपालिका 5 चन्द्रौताय् च्वंगु सृष्टि च्याउ फार्मय् शनिबाः सनिलय् मि च्याःगु दु। च्याउ फार्मय् मि च्यानाः फार्मया स्वंगू टहरा पूर्ण रूपं नष्ट जूगु दु। उगु टहराय् उत्पादन जूगु खाये त्यायेगु 5000 किलो च्याउ समेत खरानी जूगु धकाः फार्मया सञ्चालक श्यामराज सुवेदीं धयादीगु दु। वय्कलं मि च्याःगु कारणं करिब 33 लख बराबरया क्षति जूगु धकाः नं जानकारी बियादीगु खःसा मीगुया निंतिं तयार जूगु च्याउ नष्ट जूगुलिं सञ्चालक चिन्तित जूगु दु। मचात म्हिता च्वंबलय् मि सल्के जूगु जुइफुगु अवस्थाय् मि च्याःगु जुइफुगु धकाः प्रहरीं अनुमान याःगु दुसा घटनाबारे थप अनुसन्धान जुयाच्वंगु धकाः वडा प्रहरी कार्यालय चन्द्रौताया प्रहरी निरीक्षक दिपेश खरेलं धयादीगु दु। आः न्यनादिसँ देशं पिनेया बुखँ। फ्रान्सय् नं कोरोना भाइरसया न्हूगु प्रजाति लूगु दु। डिसेम्बर 19 य् बेलायतं फ्रान्स लिहां वःम्ह आर्टुरस शहरया छम्ह मनूयाके न्हूगु स्वरूपया कोरोना भाइरसया संक्रमण खनेदुगु फ्रान्सया स्वास्थ्य मन्त्रालयं धाःगु खः। थ्वया न्ह्यः बेलायत व दक्षिण अफ्रिकाय् कोरोना भाइरसया न्हूगु प्रजाति लूगु खः। फ्रान्सया स्वास्थ्य मन्त्रालयं न्हूगु कोरोना भाइरसपाखें संक्रमित उम्ह मनूयात आइसोलेसनय् तःगु जानकारी ब्यूगु दु। कोरोना भाइरस कोभिड-19 या खोप नकतिनि प्रयोगय् वयाच्वंगु इलय् न्हूगु प्रजातिया भाइरस अझ खतरनाक जुयाः तीव्र रूपय् फैले जुसेंलि विगत चिन्तित जूगु दुसा बेलायत व दक्षिण अफ्रिकाय् लूगु कोरोनाया न्हूगु स्वरूप न्हापांगु भाइरस सिबें तसकं घातक व संक्रामक जूगु बीबीसीं धाःगु दु। थौंया समाचार थन हे क्वचाःगु दु। जि सञ्जिला। जि नरेश थेच्मी लिसे वनेत उजं बियादिसँ। थौंया छिगु दिं भिं जुइमा। सुभाय्, जय मांभाय्।